ओला खा बीते से जानी काहे काडे तो वनी जानी दोज़ख में हलंदिया मिठाई भलो करई जाडे भी वठियल मां खुशी से हलंदस जानी मथो नहण गाल कर छो बियारो थई सदाई गाढ़ा मिर्च खादल हुंदा थई कॾहिं कॾहिं गुड़ ऐं खंड बि खाईंदो कर जानी ओ चरी मतलब जी गाल कर मथो न चट मुंजो वधिक मिठाई भलो करई लगे थो त अज भी कंहिंसां मुंह मारी करे आयो आहे जानी हां चिड़ी आयो है हां सुठो थियो चुप करे विया न त हिक बिन खे त लेटाया चा वरी कंहिंसां विड़ी आयो आहे जानी इहे भोतार चलन कंहिंजी का सुठी ज़मीन या सुठी ज़ाल ॾिसन असुल लूसी कुत्ते वांगुर लूर कयो पिया ईंदा मिठाई भलो करे जानी पर साईं वडेरन जी कावड़ असां गरीबन ते छो छॾे रहिया आहियो एॾा ज़ालिम न थियो जानी ठयो हाणे ये मेहणा न ॾे गाल कर छो बियारो थई तोखे पूरे 2 ॾींहंनि खां कोन ॾिठो सो भंग जे मुवाली आंगे मथो पियो फिरे सोचन त तोखे ॾिसी ॿार लाइ वठन जानी ॾिसी वरती न ठाओ थी हुई या ते छंडो पई हुई न और बस न हाणे मां वञां थो वञन तुंहिंजा कपड़ा तो में त वॾो कम आहे जानी हट परे मथो ई चटे वई आ भटाई भलो करे